कि तोरे नमवा लिखा हलियो काट के बलडवा से करजवा में गे जा कि हमरो के ले ले चल ससुररिया बंद। ओ वन मोर हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा तोहरे नमवा लिखा हलियो काट के बलडवा से करजवा में गे जा तोहरे नमवा लिखा हलियो काट के बलडवा से करजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा घूमत रहली दुनो जानी बैठे के गाड़ी बरजवा में गे जा घूमत रहली के साथ बैठ गाड़ी घूमी बरजवा में गे जा ई लोगो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे ओ हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा तोहरे नमवा लिखा हलियो काट के बलडवा से करजवा में गे जा तोहरे नमवा लिखा हलियो काट के बलडवा से करजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा हमरो के ले ले चल ससुररिया बंद काके गोदरेजवा में गे जा। बाप रे लेकिन वाकई भोला जी निशा की जरूरत ही नहीं थी। मंत्री जी से कहना चाहिए था इतने अच्छे अच्छे लोग गाने वाले यहाँ पर ऑलरेडी हैं भाई। हाँ हाँ पीछे से सुर लगा रहे हो आप लोग अच्छा खासा। अच्छा मेरा फरमाइश भरत जी बहुत बहुत धन्यवाद इसके लिए कि आपने मुझे बुलाया। लेकिन वाकई इस क्षेत्र के जितने ग्रामीण हैं लोग एक से एक गाने वाले लोग हैं। इतनी अच्छे सुर में गा रहे हो आप लोग सबसे अच्छी बात है। खास करके हमारे बीच में कला संस्कृति मंत्री जी भी थे। सबको भेजा जाएगा यहाँ से ना। ऐसे भी अच्छी बात है आप लोग लड़का हम लड़की हैं आप लोग गा सकते हो। लड़की होती तो दिक्कत था। हाँ किसका सर्वे